ओ चाचा जी, ওই দে, ও ব্যাগটা নাবা। ওই নাই না ভাই, ও বোকাটা তোকে বদলালি নাই। ওটা লাগম বলে ভিডিও কলিং দেখেন তো দুদিন বাইন দিলি রে। দে, ওটা নাবা। Hi guys, good morning. तो आज के सुबह के नाश्ता होते हमनी के रोटी और डिंगा सब्जी, ये सब तनी मन देखे पारो। তো এটাকে খাইকে মই সোচা তো আজ থোড়া মার্কেট দিকে যাব, মানে যাকে থোড়া মোর बाजार के सामान অলপ आने का है। तो तुमके देखाबो कौन बाजार जात हो, की आइटम लेत हो, वो सबके देखाबो। তো গাইছ, অলৰেডি মই হেৰি যাইকে নিকলি গেলো। তো মই এখন যাব আৰু মোৰ साथ में আহে মোৰ বাসন্তী, বাসন্তী में যাব और तोहनी के जाके मार्केट में देखाओ बारो कैसन की पाबो की नहीं। तो मोर वीडियो में इंटैक्ट बने रहा, ठीक है? सो गाइस, तनी मन देखे पारो था कि मैं बाइक के मोबाइल चेंज करो था। मैंने घर से ऐसे निकल के आलो तो रास्ता में अलग प्रॉब्लम देख करने मैं पहला बाइक गिरे जालो, बाइक गिरे जाके मोबाइल के चेंज करवा लो और थोड़ा सा ठीक ठाक करवा लो, अलग प्रॉब्लम आवत रहे के। तो यहाँ से ठीक ठाक करके मैं सीधा निकल आलो बरहाट। बरहाट में पहला तो हार्डवेयर दुकान गेलो, वहाँ देखा तो सीलिंग करने केবা बीत के देखालक और जोटा पसंद होले गोटा ले लो और ले दे के और एक ठो दुकान ढुके के रहे, वहाँ आलो। वहाँ आई के देखो तो मैंने घर से बोल के भेजाए रही ना फुल रुपये के लिए प्लास्टिक के टाप। तो वहाँ देख लो तो पसंद होलक, तो वहाँ से दुई एक ठो वस्तु ले लो और वहाँ से निकल के सीधा आई गलो और मोर महाजन ठिंडा। तो महाजन ठिंडा देख लो आइटम मान के और महाजन के कहलो कितना की हलक हिसाबटा कर दे। तो उ फटाफट हिसाबटा कर के और मोके दिलक और मैं के कितना बिल हो रहे ओटा पे करलो और पे करके और वहाँ से एखान निकल के जाम। तो हमनी के देखाबो कि बरहाट बाजारटा कितना भीड़ मारेला, कितना कैसन। तो सीधा भीतर होके निकल के आवे टाइम में और मोर লগर मान के यहाँ भेट पालो। तो এইটা একটা मोर লগर लगे आरो, तो कैसे मोर बैग एक्सचेंज करे के रहे, तो बैग एक्सचेंज कर लो और थोड़ा कुछ मोके नहीं दामाली से किবা कहा था, तीनজন আহে ন, तो इसमें दुई একটা बात भी होला। तो वहाँ से মই আকৌ ले दे के जोनटा बैग एक्सचेंज करे के ओटा ले दे के और एखान और इधर से निकल के जहाँ से मैं सीलिंग करने বস্তু আইন রহ ওটা মই जहाँ সাঙ্গে ঝুনটা রাইকে যা हो। তো সোচা ইয়ে সে যাব আর जोनटा সিলিংকের বস্তু মোর দোস্ত সামনে রাইখো, ওটাকে ले दे के যাব বলকে। তো তখন দেখে পারা था এইটা फ्रंट एरिया लगे, दोनों साइडे कॉस्मेटिक और ऐसा बैग वाला और की कहे ना এইটা कॉस्मेटिक के होलसेलर व्यापारी मान बैठाई ना। तो तनी मन देखे पारो था बाजार बहुत ठंडा हुआ है, কিন্তু উপর से बहुत গরম। এটা একটা মোর সাং লাগে একে দুই একটা হাই বলে রাখলো। इतना গরম যে আরো রকে নাই পারা बाजार में आदमी मन, মানে व्यापारी मन बैठ के आरो सब आरो टाइम पास करा होते, के झुको थे, के मोबाइल देखाते, के तो ढुकाई होते। गरम में মানে তত নাই পাথা 900 ডিগ্ৰী से অলপ কমি আহে নেকি এরকম বোঝাতে আজকে রোদটা। তো মই I গেল जहाँ মই মোর सामान के राइक रहो, वहाँ लो। वहाँ के आरो फटाफट मोर सामान के ले लो, लेके आरो মই চিধা আৰু এখন বাজাৰ से निकलिम। आरो तनिके देखाबो মই पहला राइट साइड से ढुक रहो, এখন लेफ्ट साइडे निकला हो और दोनों साइड में कापूर दुकान मान रहे ना, एक साइडे दुई एक ठो चप्पलो रहेला। तो तनिके देखे पारो था এটা এনেকে বৰহাট বাজাৰ মাৰ্কেট আৰু বহুত ডাঙৰ, কিন্তু গৰম के কাৰণে আৰু आदमी मान घर से निकल नहीं आहे। আৰু ঠিক আৰু 4-5 बजे অলপ ভিৰ হৈ পাৰে। तो मैं आके देखो तो मोर बाइक पूरा रोद गिराव है। तो আৰু बाइक के छुई के देखा तो बाइक ऊपर बैठे तो मुश्किल ही आহে। তো 10 মিনিট ৰখলো আৰু ডাইৰেক্ট আছে হোটেল আনো। তো গৰম বেছি কাৰণে মই অৰ্ডাৰ কৰলো দহি, দহি অৰ্ডাৰ কৰলো আৰু এটা খালো। খাই के सोचा तो घर কাৰণে किবা একটা मिठाई ভাল आइटम लेके जाम काहे। तो ये देखा तो कोल्ड ड्रिंक्स के आइटम यहाँ बहुत माने प्रकार के रखल है। और तो मैं सोचा तो मजा एक ठोके लेके जाम और एक साथ में खाए কাৰণে किবা এই মিষ্টি। তো তহি দেখে পারবা হিয়া এটা বহুত সুন্দর সুন্দর মিষ্টি রাখল আহে। তো মই হিয়া আৰু দুই একটা মিষ্টিকে নাম কাহলো আৰু পেকিং কৰে কাহলো আর ইমান ফটাফট পেকিং करलाई। আর তহি মানুহ আবা হলে বৰহাট কোনো দিন হোটেলটা में ঢুকবা, বহুত সুন্দর লাগেলা খাবা, ঠিক আছে।